लजाया मुहां साजुर ते सेण विया, पियन बंभोरा सुध मुंहिंजी ज़ात जी। हुयस जे आऊं बानी बारो चन जी, हूंद न छॾियाऊं ॾुखीअ खे ॾुखनि में। आऊं जे हुयस हॾ अधियूं आरी चन जो, साथ लॾींदे सॾ मान कोयारा करी न मूं। हुयस जे सियाए त कियुम ॾुख ॾेरन ते, अदब विचा उन से ॻाल्हि न कयम काय। ज़ात मुंहिंजी माए कचो थी केचियन खे, ओठियन उमारो मुंहुं झलींदे न रहिया, साथियन सवारो कियो केच अखियुनि में। साथी तोए हलनि पत्थर जे वार करियां, जेकुस बारो चन को ॾिठो ऐब अखियुनि से। साथियन सी न जाॻियं पोइ कुॼाड़िया रोए, इय पर कुपर होए जीअं हू सांगी तूं सुम्हीं। साथी न पसांसे जे हुयम हीअं ठोणियूं, हाणे कनी जे वञियो अङण उभियां। आके साथी ॾिठ जे मूं वेड़ विञाई आ, रोआं रत मञुठ हाणे तन पिरन खे। मूं सॾींदे सॾड़ा साथी सॾ न ॾीन, विलीअ जे वथाण ते तोड़ न तवारीन। हेॾा हाञा थीन बुरे हिन बंभोर में, कहां तां केचां परे विहां तां वट मूं। भुली ॾोयम हूं अबस आरीअ ॼाम खे, कहां तां केचां परे सुम्हां तां सिर हेठि। ॿारो चेसीं ॾेठ जेॾियूं जेही पर थी।